तखतपुर ला खोजे बर ललना। अउ तोला कहाँ कहाँ मैं नइ खोजेंव मोर चिरिया रे। धान बर खातू आगे, मनखे बर दवा। अउ जिंवरा हर का करे, बिगड़े हे हवा रे मुरई कांदना। जनमे हे लइका कन्हैया बन नींदत हे टिकुरा के। बनवासी मोर रामचंद्र जी धनुष टोरत हे बजुरा के। हेलो दोस्तों, नमस्कार आप सभी को। मैं हूं सुनील कुमार साहू। आप देख रहे हैं मेरे यूट्यूब चैनल सुनील बैजनाथ व्लॉग। दोस्तों, जैसे कि आप जानते हैं, मैं छत्तीसगढ़ के जो पुराने से पुराने, जो नए से जो नए कलाकार हैं, उसको अपने यूट्यूब चैनल के माध्यम से अपने यूट्यूब चैनल में उसको प्लेटफॉर्म देता हूँ। ऐसे में आज के जो मेहमान हैं मेरे साथ, वैसे तो आप लोग भली भांति जानते होंगे, वे जो कलाकार, ऐसे कलाकार हैं जिसका नाम लोगों के बीच में है और लोग जानते समझते हैं। तो मैं आपको बताऊं तो उस कलाकार के कुछ जानकारी आपको मैं दूंगा। तो उसके गाने को थोड़ा सा मैं गुनगुनाने का थोड़ा सा प्रयास करूंगा, जैसे कि यहाँ पर पेंड्रा ला खोजें गौरेला ला, वो ऐसा कुछ गाना है। और साथ ही साथ लॉक मिलाक ऐसा करके गाना है, और मया राखे रहिबे वो, ऐसे कुछ जो गीत हवय, गीत ला जो गाए हमर कलाकार मन हा, माननीय श्री जो लोक गायक कलाकार हवय राम कुमार पूर्ति जी, राम कुमार पूर्ति जी हमर बीच में मौजूद हे। त आवा सुनन और उनका मन से भेंट वार्ता आज के शुरुआत करत हन। तो राम कुमार पूर्ति जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, आपको भी नमस्कार। सुनावव, और अड़बड़ दिन के बाद मुलाकात होइस हे आप मन से। हमू सुनबो, सुनाबो, ऐसे करके हमरो सद्भावना हवय। बहुत दिन के बाद मिले हो। स्वागत है हमारे यूट्यूब चैनल सुनील बैजनाथ व्लॉग में। बहुत बढ़िया, यानी सधन्य हैं हम लोग। बहुत बढ़िया। तो देखा तो संगी हो, ये हमारे बीच में मौजूद हवय राम कुमार पूर्ति जी। इखर मन से आज मैं भेंट वार्ता करे बर आए हूँ। इखर मन से जानना चाहबो कि इखर मन के जन्मभूमि और इखर जो जन्म तिथि हे, ओमन ला थोड़ा सा बताए के प्रयास करही राम कुमार पूर्ति जी। हाँ, ऐसे हमन के, मोर मतलब यानी दर्री कापा टांडा हमने जो है, वो मोर जन्म स्थान गाँव है। और मैं पढ़ाई करत करत, मतलब यहाँ से टांडा से मैं बेलगहना में यानी पढ़ाई वहाँ ज़्यादा करेंव, मतलब ज़्यादा नहीं, हल्के पढ़े हँव। हाँ। और वहीं पर मतलब वो है का है, लहंगा भांठा बेलगहना गाँव है। अच्छा, अच्छा। वहीं से अप डाउन अपन चलत रहिसे। आज भी मैं यानी लहंगे भांठा बेलगहना में ही रहत हूँ। अच्छा, अच्छा। और हमन के जो अभी गवई बजई तो चलते हे, अब चलाबो घला। साथ साथ यानी हम जो है सन 90-91 ले विशेष मतलब गाना में रुचि रखेन। अच्छा, अच्छा। और वो जो बीचों बीच में मतलब आज भी चलत हे। संग में आप मन के भाई बहिनी होत हे, वो थोड़ा सा हमर दर्शक मन ला बताहा। हमन एक बहन, दो भाई, मतलब तीन भाई बनथन। मंझला वाले भैया जो है खत्म हो गए हे। अच्छा। बड़े वाले हवय, अभी मैं छोटा में हूँ। बड़े दीदी सीपुर में रथे, अपन जो रतनपुर के थोड़ा आगे, 5-7 किलोमीटर आगे रहे। अच्छा, अच्छा। और प्राय हमन अभी सहपरिवार सब बढ़िया हमन। आप मन भाई बहिनी में छोटे हो, आप मन हा जो एक कलाकार के जो शुरुआत कब और कौन समय से शुरुआत करे हव? मैं हा कलाकारी के मतलब ये जो काम है, सन 84-85 से तो मैं चालू कर डाले हूँ। और ओकर बाद सन 90-91 ले यानी ऑडियो प्लस यानी आकाशवाणी में जाना आना, अच्छा, अच्छा। ये भी हमार मन के जारी रहिस हे। और ऐसे प्राय प्राय आज भी आकाशवाणी तरफ जाए करथन। और पहली असन जो हमार मन के कार्यक्रम चलत रहिस, वइसन है अब तो अभी नहीं चल पात हे। ठीक, ठीक। पर भी कभी कभी आ जाथे प्रोग्राम, जयंती हे और कोई कोई उत्सव हे ना, ओमा जाए करथन अभी भी। चलो, तो देखा संगी हो, 1985 से राम कुमार पूर्ति जी के जो गीत के प्रति लगाव बढ़िस, और आज कलाकार हे छत्तीसगढ़ के, और छत्तीसगढ़ के संग में नहीं, छत्तीसगढ़ के बाहर भी इखर मन के गाना ला देखे और सुने जाथे। तो रामकुमार पूर्ति जी, ऐसे म आप मन ह जो पहली गाना जो गाए रहा, ओला थोड़ा सा दो लाइन सुनाए के प्रयास करे हा। तो हमन के पहली वाला गाना जो रहिस हे, यानी वही वाले गाना सुनना चाहत हा का, पेंड्रा ल खोजेंव गौरेला वाले का? तो वो जो गाना है, जब हमर छत्तीसगढ़ मतलब यानी संगठन बनिस, मतलब पहला मुख्यमंत्री अजीत जोगी जी बनिस, सन 2000। वही टाइम में मैं ह ओखर प्रचार में गे रहे हूँ, तो ये जो गाना ला बना के गाए रहे हूँ, तो ये मैं दो लाइन सुनाए के प्रयास करत हूँ। पेंड्रा ल खोजेंव गौरेला ल हो, तखतपुर ल खोजेंव बरेला ल ना। अउ तोला कहाँ कहाँ मैं नइ खोजेंव मोर चिरिया रे, खोज डरेंव दिल्ली बम्बई ल ना। तोला कहाँ कहाँ मैं नइ खोजेंव संगवारी मोर, खोज डरेंव दिल्ली बम्बई ल ना। तो ऐसे टाइप के जो गाना ला गाए करत रहेन। अच्छा, अच्छा। गाना तो हमार बीच में बहुत सारा गाना है, जैसे ये हमार श्रृंगार गीत है, प्रेम रस गीत है। अच्छा, अच्छा। वही बीच में हम पर्यावरण के घला बीचों बीच में गाए के प्रयास करथन। कथे का, अरे धान बर खातू आगे, मनखे बर दवा, अउ जीवरा हर का करे, बिगड़े है हवा रे मुरई कांदा ना। जनमे हे लइका मुरई कांदा रे दोस्त, जनमे हे लइका मुरई कांदा यार। भैंसा ला जोंक धरे, छेरी ला मुहा, अउ टूरा ला भूत धरे, फिरथे इहाँ उहाँ रे घर जिया हो गे ना। दाई ददा ला छोड़ के घर जिया हो गे जी। जनमे हे लइका मुरई कांदा रे यार। ये टाइप के कई गीत ला गाए के प्रयास करथन। अउ हमर आ जाथे फेर श्रृंगारिक प्रेम रस के जब गीत गाथन हमन, सुन ना पाके आभा मारे गोठियाही कहिके का रे मोर गाँव के जोही। आभा दे के ताना मारे गोठियाही कहिके का रे मोर गाँव के जोही। मोर गाँव के जोही रे, मोर गाँव के जोही ना, मोर गाँव के बही रे। आभा दे के ताना मारे गोठियाही कहिके का रे मोर गाँव के जोही। गली अउ खोर मा मटक के रेंगथे गौकी, पानी बहाना मा बलाथे नाल कौती। सिसरी पार के बलाथे मोर गाँव के जोही ना रे, मोर गाँव के बही। आभा दे के ताना मारे गोठियाही कहिके का रे मोर गाँव के जोही। ये जो अपन प्रेम रस के जो गीत हे, हम लोक संगीत के विधा अनुसार में, मतलब, एहू ल गाए के प्रयास करथन, अउ कभू कभू बोल देथें, तो सुनाथन घला। अच्छा, अच्छा। ये टाइप के हे हमार मन के जो प्रस्तुति हे। तो देखत हव संगवारी हो, आज हमार मन के बीच में रामकुमार पूर्ति जी कितना सुग्घर सुग्घर गाना गावत हवय। लोक रंग, लोक गीत, जो लोक कलाकार हे, ओमन ह पर्यावरण के संबंध म अउ आजकल के जो फैशन हे, ओ मन ला अपन जो गीत के माध्यम से ओ लोग मन ला सुनाए के प्रयास करथे संगवारी हो। तो अइसन म जो हमर कलाकार हवय, काफ़ी एक पहचान बनात हे। वैसे ही आकाशवाणी बिलासपुर से भी एकर मन के गाना ह शुरुआत होय रहिस हवय। आज आकाशवाणी बिलासपुर से एकर मन के गाना के रिकॉर्डिंग के ओमन ला सुनाए जाथे लोगन मन ला। तो ये बीच म आप मन के बीच म मैं ये पूर्ति जी से अउ कुछ सवाल करत हव, जेकर जवाब हमन एखर से लेबो। एखर जो परिस्थिति रहिस हे, जो आप मन जैसे बताए हो, 1985 से शुरुआत करे हो, वो परिस्थिति म शुरुआत करे हो, तो कौन ढंग से शुरुआत करे हो, अउ वो समय के स्थिति म, अभी की स्थिति म कैसे बदलाव हवय, का हे, थोड़ा सा तो बताओ। एमा गुरुदेव, हमन के जो है ना, एक मतलब रचनाकार के रूप में सुखसागर सिंह कुसरो करके रहिस हे। तो शुरुआत में मैं जो है उनकर मन के रचना ल गाए के प्रयास करें। ओकर बाद फिर यानी गेंदराम सागर हे, और आपके यानी एक कवि के नाम भूल रहा हूँ मैं अभी, थोड़ा कहा जाए। अच्छा, अच्छा। ये अपन जांजगीर साइड के हैं, यानी गेंदराम सागर हे। अच्छा। तो नहीं, यहाँ इमली भाटा। तो इकर मन के गीत ल घला गाए करेन, अउ आज भी गाए करथन। जैसे यानी उमन अपन ददरिया के रूप में लिखे हैं, का जादू डारे सुध नहीं भुलावे वो। वाह, वाह। का जादू डारे सुध नहीं भुलावे वो, ए मयारू सुरता आथे तोर, ए पिरोही सुरता आथे तोर, ए मयारू सुरता आथे तोर, ए मयारू सुरता आथे तोर। काबर आके बस गे तैं मन भीतरी मोर, चिरत हे करेजा नैना के बान तोर, चिरत हे करेजा नैना के बान तोर। तोरे रूप मोहिनी चेहरा काया हिरदय मा समावय वो, ए मयारू सुरता आथे तोर, ए मयारू सुरता आथे तोर। ऐसे ऐसे ददरिया स्वरूपा गीत हवय, जेला प्रस्तुत करे के प्रयास करथन अउ सीखबो करथन। हाँ, अउ हाँ। गीत के माध्यम से आगंतुक अउ संगवारी मन ल घला बताए के प्रयास करथन। स्वागत है आप मन के जो विचार हवय वो ह। हाँ। तो संगवारी हो, जैसे कि अभी बतात हे, लोग बाग मन के बीच में सुने के, सुनाए के और सीखे के प्रयास जारी हवय। वैसे तो छत्तीसगढ़ में कलाकार के कमी नहीं है, परंतु का है, जैसे कलाकार मन ह अपन जो वाणी से कुछ जो गाना गाथे, लोगन मन के बीच में उतरथे वो बात हा, वो गाना हा। वैसे ही हमार मन के बीच में आज बैठे हवय। तो अभी आप मन से और थोड़ा सा पूछबो, जैसे कि आज तुमन हा ये कलाकारी में से आया हो, तो आप मन के कलाकारी के अलावा कुछ कार्य है जो आपन के घर परिवार या कहा जाए तो ये जो कलाकारी के अंदर में आपन के परिवार चलथे? तो हमन के अभी सन 89 से तो मैं ह सिंचाई विभाग में अभी छोटे मोटे नौकरी भी करत हूँ। अउ कहा जाए हमार मन के जो जीवन यापन है साधारण मस्त चलत हवय। ठीक, ठीक। और साथ साथ कभी कभी आप मन ल बताए हो कि यानी कभू कभू यानी लोक संगीत यानी मंचन भी दे ला चल देथन। और ऐसे कोई एक प्रारूपता मतलब नहीं बना है कि मैं कलाकृति में डूबे रहूं। काहे कि सर्विस लाइफ में आगे हन थोड़कन ना, तो एती ला ज़्यादा देखे ल पड़थे, ऐसे ढंग के है। और प्राय प्राय घर से मतलब साधारण जो इन्हें खान पान खेती किसानी भी हवय, अच्छा, तो अच्छा। घर सदस्य मन मतलब देखथे, हम तो इहें रह जाते हैं। हाँ। ये टाइप के हमार मन के जीवन यापन के जो व्यवस्था है, चलत हे। तो आप मन आज जो गाना लोगन मन के बीच में प्रस्तुत करत हव, तो आप मन जैसे कि छत्तीसगढ़ी गाना म का का हवय, जेला भक्ति संगीत हवय, छत्तीसगढ़ी गाना हे, कर्मा, ददरिया, ऐसे कुछ हाँ। गीत हवय, तेला थोड़ा सा दो लाइन सुनाए के प्रयास हमन करें। आप मन ला एक ठन और गाना के प्रारूपता में हम सुनाना चाहत हन कि नदिया भंवर मारे, नदिया भंवर मारे, है ना? कर्मा गीत है, लगाथन हमन। नदिया भंवर मारे, नदिया भंवर मारे, नदिया भंवर मारे दोस्त। बांस भीरा तिरी री रे यार जोही, नदिया भंवर मारे रे यार। बांस भीरा तिरी री रे यार जोही, नदिया भंवर मारे दोस्त। साग रांधे भात रांधे पसिया पसाए मन ला मोही डारे वो, जोही रे जवान बेलसपुरी के दिल ला बोधी डारे या, संगी रे जौरिया बेलसपुरी के। ओइला हमन का करथन टेक मा, अरे झन जाबे गंगा झन जाबे वो तीरी, अब मोला धरे खाए जोही, तोरे मया रे पीरित। है साग रांधे भात रांधे पसिया पसाए मन ला मोहि डारे वो, जोही रे जवान रायगढ़ के दिल ला बोधि डारे वो, संगी रे जौरिया रायपुर के। ये टाइप के जो कर्मा के प्रारूप हे, सुनाए के प्रयास करथन। अइसने हमारे शब्द रचना के जो हवय, तेन उल्लेख हवय। अच्छा, अच्छा। जैसे आप मन बताए, सिंचाई विभाग म आप मन कार्य करथव, आप मन के वहाँ जो सीनियर हे, आप मन के जूनियर हे, आप मन ला कुछ ये गीत संगीत के बारे में कुछ पूछत होही या कुछ गुनगुनात हो उनकर बीच में, थोड़ा सा बताहा। तो हम यहू बताना चाहत हन, हमार यहाँ जो जैसे चपरासी हे, कोई कोई अधिकारी भी हे, तो गीत ल पसंदीदा अनुसार मतलब सुने के भी प्रयास करथें। अच्छा, अच्छा। अउ गाथें घला, ऑफिस में मन पड़ गे तब तब। हाँ, हाँ। तो ऐसे ढंग के कई ठन मतलब गीतों मन हावय, जेन ह मन ला मोह लेथे, आकर्षण करथे। हाँ, हाँ। एहू भी हमन मतलब कभी कभी यानी लंच के टाइम में हाँ, हाँ। या, हाँ। वो कहे जाथे ना, अंताक्षरी जैसे, हाँ। एक समय निकाल के कुछ ना कुछ करना चाहिए, तो रामकुमार पूर्ति जैसे कुछ ना गाना सुन ली जाए, या कुछ ऐसे गाना है जेला हमन ओखर से सीखे जाए, ऐसा करके भावना होथे। तो वही मैं पूछे आप मन ला। यहाँ एक से एक मतलब यानी जो गीत रचना लिखे वाले भी आदमी हवय। 15 अगस्त, 26 जनवरी कोई महोत्सव होथे, तेन म हमन अपन कार्यालय बीच म घला भाग लेथन। अच्छा, अच्छा। अउ गाए के प्रयास करथन। जैसे हमन अपन कहा जाए यानी 15 अगस्त, 26 जनवरी आथे तब, अच्छा। त ना, यानी, होई रे, हाय रे, अइसन भारत भुइयां ला, सरग अस बनाबो रे अइसन सोन चिरैया ला, सरग अस बनाबो जी अइसन भारत भुइयां ला। ये जो रचना है, राजेश चौहान करके जो आकाशवाणी पुस्तकालय रायपुर में हवय, रचना उखिरे मन के आय। हमन गाय करथन हर समय, एक संस्था वाले हन, तो गाथन भी, है ना। अउ पूर्व में हम सुनेन, संग में कभू कभू चलेन घला, यानी पाछू डहर, मतलब यानी पीछे में, हाँ, हाँ। कि पंचराम मिर्झा रहिन, आप जानत हो, हाँ, हाँ, सुने हैं। रायपुर सुपेला साइड से। अच्छा, अच्छा। तो उकरो मन के गाना ल सुनेन, तो वो जो राष्ट्रीय गीत गावे ने, अच्छा, अच्छा। कि ए जीव के रहत ले तिरंगा लहर लहर लहराना है, सुनो सुनो संगवारी मोर, भारत के लाज बचाना है, है ना? हाँ। तो एहू गीत ला हमन कभू कभू 15 अगस्त, 26 जनवरी जो है, ये जो त्योहार हमर आथे, तेनो में प्रस्तुत कर देथन। ऐसे है, राष्ट्रीय पर्व में हाँ, एहू में लगा, गा दे करथन। हाँ। अउ गीत रचना यानी मोर ख्याल से अब पंचराम मिर्झा जी के आय रहिस हे के और अन्य के रहिस हे, एला मोला जानकारी नहीं है, लेकिन पंचराम मिर्झा के साथ में मैं बैठ करके खुद प्रोग्राम दे चुका हूँ। अच्छा, और ऐसे ढंग के रहिस हे, मैं सुनब मा आइस के यानी पंचराम मिर्झा जी कुछ मतलब, अच्छा। मतलब स्वर्गवास हो गया है ना। हाँ, हाँ। तो कभू कभू एमा का है, यानी हमार गेंदराम सागर वगैरह जी हैं, गुरु चेवमन। अच्छा, अब अच्छा। तो अब ये दुनिया ले थोड़कन हट के चल दिन कहि दे, हमला देहे देहे हवय, तेला रखे हन। ओमा कहिन का, तै भुइयां के लाठी जी मोर छत्तीसगढ़िया, तै भुइयां के लाठी ना, तै भुइयां के लाठी जी मोर छत्तीसगढ़िया, तै भुइयां के लाठी ना। कर्म जोगी मोर कृष्ण कन्हैया बन नींदत हे टिकुरा के, बनवासी मोर रामचंद्र जी धनुष टोरत हे बजुरा के। घर म बइठे माता अहिल्या कोरा म रोवय नाती जी मोर छत्तीसगढ़िया, तै भुइयां के लाठी ना। मोर छत्तीसगढ़िया, तै भुइयां के लाठी ना। छेना तोपय बहिन सुभद्रा, ग्वालिन गोबर बीनत हे। गांव के जम्मो भाई बहिनी मन मन भर अंगरुई गिनत हे। इंद्रदेव के वज्र बरोबर दिखत हे तोरे काठी जी मोर छत्तीसगढ़िया, तै भुइयां के लाठी ना, तै भुइयां के लाठी जी मोर छत्तीसगढ़िया, तै भुइयां के लाठी ना। ऐसे ऐसे गीत मन के का हे, यानी पारंपरिक गीत यानी कहा जाए। हाँ। हम साधारण में अंदर रामायण में कैसे ढंग के गाथन, नहीं, नहीं। जा जा रे सुआ नंदन बन चंदन बन, आमा के गउदलई लाहव ना, सुआ न मोरे आमा के गउदलई लाहव ना। सुआ न बोलथे, कामा मैं उड़िहौं मैया, कामा मैं रेंगिहौं हो, कामा वो गउदलई लाहव ना, माई मोर कामा वो गउदलई लाहव ना। माता जी सुआ न ला बोलथे, गोड़े म रेंगबे सुआ न पखुड़ी उड़इहा हो, मुख म गउदलई लाहव ना, सुआ न मोर मुख म गउदलई लाहव ना। जा जा रे सुआ नंदन बन चंदन बन, आमा के गउदलई लाहव ना, सुआ न मोर आमा के गउदलई लाहव ना। ये जो जस गीत और हम जस गीत के रूप में भी प्रस्तुत कर देथन महोदय एला। गउद का होथे? आमा के छाली और बोइर के जड़ी, जो बन बोइर होथे। हाँ। जब लक्ष्मण ला बान लगी, तो हनुमान जी हा बहुत दूर गे रिहिसे, कोई पहाड़ उठा के ले आए रिहिसे। तो बोइर के जड़ी अउ आमा के गउद यानी छाली, वो संजीवन बूटी बनथे। अच्छा, अच्छा। ऐसा भी इनका में एक प्रारूप है, मतलब एक दवाई के रूप में यूज करे जाथे। ठीक, ठीक। कभी भी हम गीत के माध्यम से आप मन ला संदेशा देना चाहब, जैसे बरसात के दिन में अक्सर पेचिस होय करथे। अच्छा, अच्छा। दोनों ला पीस के पिया दे, एक बार पियाहो, दोबारा आप ला जाए ला नहीं पड़े। अच्छा। एहू चीजन संदेशा हे। हाँ। अउ प्राय प्राय मैं कहथों, यानी हमार वैद्यराज मन एकर यूज भी करथे। अच्छा। अउ ये प्राधान्यता अनुसार यानी आप मन ला कहत हन, एकर यूज करके जरूर देखिहा। बिल्कुल। बिल्कुल परफेक्ट दवाई, संजीवन बूटी है, हम यही कहत हन। हाँ, हाँ। हाँ। तो संगी हो, आप मन के बीच में हमार जो लोक जो कलाकार हे रामकुमार पूर्ति जी हमार बीच में रहिस हे, अउ आपो मन ला एकर मन के गीत संगीत जो आज की जो भेंट वार्ता रहिस हे, आप मन ला कैसे लगिस हे, तो कमेंट करके बताओ। संगे संग आप यदि नवा आदमी हो तो मोर चैनल ला लाइक, शेयर और संगे संग सब्सक्राइब तको करिहा दोस्तों। तो पूर्ति जी, आप मन हा हमर संगवारी मन ला का कहना चाहत हा? भाई, हमार जम्मो संगवारी मन ला रामकुमार पूर्ति के तरफ से जय जोहार। और मैं यही कहना चाहिए अपन माध्यम से, जो गीत अच्छा लगही कि नहीं लगही, जो भी है, जैसा भी है, बिल्कुल यानी हमार यूट्यूब के माध्यम से संदेशा दे के प्रयास करिए, यही मैं कहत हूँ। जय जोहार, जय राम जी की। तो संगवारी हो, आज के हमार भेंट वार्ता यहीं तक। मिलबो फिर नवा पहुना से, जेकर सो भेंट वार्ता फिर करबो। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बहुत बढ़िया।